बकरी के चरल पेड़ आ सारा पाहुन के चरल इंसान कभी बढ़ेला ना। चाचा चाची भैया भौजी अगर ऑलरेडी परेशानी में बाड़न तो उनका बुलावे के ना पड़ो कि बबुआ हम परेशान में बने, अपने आप तू जाकर उजा खड़ा हो जा कि मरम तो हमू मरब साथ है। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम ना कोनो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी और ना कोनो स्टार के बारे में बात करे खातिर आइल बानी। आज हम बात करे खातिर आइल बानी उ चेहरा के बारे में जौना के हम बेनकाब करब और वह सब एक ओ हो ई कैरेक्टर तो हमरो घरे बा, ओ हो ई कैरेक्टर तो हमारा पड़ोस में बा, ओ हो ई कैरेक्टर तो हमारा रिश्तेदारी में बा। ये वीडियो शुरू करे से पहले आज हम अपना बाबा के एगो बात से शुरुआत कर चाहता नहीं। कहत रहना हमार कि बकरी के चरल पेड़, बकरी के चरल पेड़ आ सारा पाहुन के चरल इंसान कभी बढ़ेला ना। तो हमनी के बाबा से पूछनी जा, हमनी के मतलब कि हम और हमार भाई कि बाबा ऐसे कैसे, तो कहता ना कि जौन बकरी होली सा उ पेड़ के पुलुंगिए खा ली सा, जौन ठोरवा होला ना एकदम पनकी पचकी देले रहेला उहे पट देना खा जी हम सा। तो पेड़ हेने फैली लेकिन ऊपर ना जी ठूठ हो जाई। और सही रिश्तेदार रोवा के आगे ना बढ़े दी हंस, जैसे रोवा ऊपर जाए तो रो ठोरवे खा जी हंस, रो पुलुंगिए खा जी हंस। तो सारा पाहुन से बहुत दूर रहे के चाहिए। हमरो आगे चल के सार हुई हन, हमू केहू के पाहुन हो खब, रिश्तेदारी रिश्ता तक, चूहानी में ना। अभी पूरा कहानी हम बतावल चाहता नहीं। हमार बहन होखे चाहे केहू के और बहन हमारा घरे आवे, कोनो एगो लड़की के शादी होता, चाहे वो हमार बहन होखे चाहे हमार बेटी होखे, हमार बेटी होखे चाहे हमार बहन होखे, चाहे कोई दूसरा कोई के बेटी के हमरा से बियाह होखे, उ जब हमरा भिरी आई चाहे हमार बेटी अपना घरे जाई तो ओकर सबसे पहल का यह काम बा कि अपना बाबूजी के डोमिनेट दिखावे के बा कि हमार बाबूजी सबसे बड़ा चरित्रवान, गुणवान और पहलवान हवन। चाहे बाबूजी के राह चले के लूर ना होखे, हमार भाई सबसे बड़ ज्ञानी ये धरती पर अवतरित हवन सा, भले वो भाई के पैंटो पहने के लूर ना होखे। और हमारा ससुरा में सबसे बेकार सब बेकार बाणन सा और एक जौन निमन बाबू हमार दुल्हा, लेकिन इहो तनी कम बुद्धि के है, अपना घर परिवार पर ज़्यादा विश्वास करे लगेला, हमार बात ना सुनेला। और इहे कथा और इहे रोल जब उनकर भाई प्ले करे लगेला, कहे से ओकरो तब बियाह कोनो लड़की से भइल बा, तब दीदिया के ई बुझाए लगेला कि हमार भाई बदल गइल बा मेहरारू अइला के बाद। तो दीदिया से हम कहल चाहता नहीं कि सबसे पहले तू अपना गिराबान में काहे नहीं खुझाकत कि तू का करता रू, तू केहू के बेटी हो और तू केहू के पतोह बनल बाड़ू। तो तहार काम बा रोज सास के गाड़ी देल, तो तू कैसे आशा कर लेता कि तहार जौन भौजाई आइल बिया तार माई के चरण पखारी, ओकरो भी तक ज्ञान बा। खैर हम ये टॉपिक पर ना जाके हम जहाँ जाए के वजह से भटकता नहीं, तो हम बात कर चाहता नहीं कि जमन पतोह आवताड़ी लोग, ये लोग अलग एगो चोर बुद्धि के आवताड़ी लोग। तो जौन पतोह बाड़ी लोग, ये लोग ई देखावल चाहता चाहे ई कहल चाहता कि हमार जौन दुल्हा बा जौन पैसा कमाता वो आटते नहीं खे, बहुत कम पड़ता, जबकि उनका घर के संपत्ति जितना उनकर घर के आय बा, जितना उस साल में उनकर बाबूजी कमात हन ओकरा से ज़्यादा उनकर दुल्हा कमाता। तब उनका आँट नहीं खियावत, और ये से आँट नहीं खियावत कि गलती से घर वाला पैसा मत मांगला सा, घर वाला कहीं मदद के गुजारिश मत कर दा सा, कहीं घर वाला ये मत कह सके हमरा के पैसा दा। ये से वो अपना जिंदगी में कुछो करतड़ी, अपना खातिर साड़ी किन ली, अपना खातिर ब्लाउज किन ली, अपना खातिर फ्रिज किन ली, अपना खातिर कूलर किन ली, अपना खातिर कुछो किन ली, फटाक से कह देताड़ी सा कि हमार बाबूजी दिला है। हाँ ये उहे बाबूजी कि जब बियाह करे के बेरी जब लड़का के बाबू कहलन कि हमरा के हाथ में दहेज द, तो उनकर बाबूजी दुआरी दुआरी भटकेलन कि हमरा भी इतना पैसे नहीं खे। उ बाप अचानक करोड़पति हो जाला जब बेटी के बियाह हो जाला और दामाद के पैसा देवे लागेला, और उहे बाप अपना बेटा के मदद करे खातिर ओकर दिन में तरेगन लौके लागेला और दामाद के मदद करेला।
तब बाप ऐसा सौतेला नहीं खे जी कि दामाद के प्यार करता है बेटा के घर से उजारता। तो ऐसा नहीं खे, हर इंसान के अपन बेटा प्यारा है। ये जौन एगो नया सिस्टम चलल बा कि अगर घर वालन के पता चल जी कि हमार बेटा बढ़िया से कमाता, बढ़िया से पैसा बा, तो पैसा मांगे लगे हमसे, मदद के गुहार करे लगे हमसे। तो हमने के तो देवे के नहीं खे। तो ऐसे हमने के अपना का बना के रखल जाओ कि हमने भी है नहीं खे, हु वाला बा। तेरा खातिर कैसे कहल जी? तो कह दिया कि हमारे बाबूजी देले बाड़न। अब पूछे थोड़े जी हन सब बाबूजी से कि बाबूजी तू देला है कि ना, कह दिए कि बाबूजी देला है। लेकिन ये समझे के चाहिए। और ये लोग ये सोचता कि हमार बेटा बेटी पढ़ियन सा। कैसे पढ़ियन सा? दिन भर रहुआ घरे चोरी चकारी के बात करब, होकर लूटब, हेकर सीटब, होकर गाड़ी देब, होकर शिकायत करब, तेरा बाल बच्चा ये सोचियन सा नो, ये सुनियन सा। जौन बाप दामाद के करता वो अपना बेटा के ना करे। तो ऐसा नहीं खे। बात ई बा रउआ सभे सुनले हो खब नेतवा सब कहलन से काला धन है। काला धन के पचावे खातिर व्हाइट मनी करे के पड़ल नो। तो ये व्हाइट मनी करे खातिर लड़की अपना बाबूजी के यूज करेली सा कि हमारा नैहर से मिलल बा। बाबू के एजा पैंट किने में साल लग जाता। अब बाबूजी तारा खातिर जहाज किन दिए। मतलब कहाँ से बात कर ली समझ, दुनिया चोनर बा। बाबू के देख के लगा था कि रोज दिन में तरेगन दिखता, आँख के किची साफे नहीं खो कहते कि बाबूजी कह दिले बाड़न। लेकिन हमू तो केहू के भाई हैं, हमरो पता बा कि हम अपना बहन के कितना दिला आ कितना दे सकीला। आ हमू केहू के दामाद बनब तो हमारो पता बा कि हमार ससुर कितना हमारा के दिहन। अभी दामाद नहीं बनल, लेकिन दुनिया के देख के तो पता चलिए जाला नो। हमार भैया को बात कहेलन कि बबुआ चोरी के पैसा आ छल कपट के पैसा कभी उपयोग में ना आ सकेला। भैया कहेला कि अगर तू पैसा कोई से चुरा के रखले बाड़ा और तारा साथे बा तो तारा भूखो लागल रही तो तू ओकरा साथे बाड़ा तो ना खइबा। कैसे कही कि अभी तो कहत रहा भैया कि तारा भी पैसे नहीं खे, अभी अचानक पैसा कहाँ से निकालत तारा। तो ये से जौन बात खुलेआम बता द ना, तो पैसा रहते तू भूखे मरब और तो बेचारा मरते बा। तो ये से हम जौन परिवार से आइला, हमार जौन संस्कार बा, हमार जौन ब्रीडिंग बा, हमार जौन खानदान बा और हमार जौन गार्जियन बना लोग वो हमारा कि बतैले बना। चाचा चाची भैया भौजी अगर ऑलरेडी परेशानी में बनल तो उनका बुलावे के ना पड़ो कि बबुआ हम परेशान में बने। अपने आप तू जाकर उजा खड़ा हो जा कि मरब तो हमू मरब साथे। हमार बाबा कहत रहन कि घर के जौन बड़का बेटा होखेला वो बाप के दहिना कंधा होखेला। घर के जौन बड़ जिम्मेवारी होखेला, जो भी पहिल का जिम्मेवारी होखेला, वो सबसे पहले बड़का भाई पावेला। इतना बड़ हो गई बनी उम्र से, तब भी आज अगर हम कुछ गलती करब तो सबसे पहले चाचा के खोजल जाला, माई के खोजल जाला, बाबूजी के खोजल जाला, भैया के खोजल जाला। यानी कि अपन बड़ घर के जे गार्जियन बा ओकर इज्जत बरकरार रखी। और अभी कोनो वजूद नहीं खे, ना कोनो पहचान बा। आज भी घरे अगर चिट्ठी आवेला तो माई या बाबूजी या चाचा के बदौलत आवेला, उनके नाम पर। कहाँ उछलता का लेके जइब, का बचैब, जितना बचैब एजे गंवैब। हम ऐसा लोग के बहुत लोग के जानत नहीं कि पैसा चोरा चोरा के रखलन लोग, कहीं नौकरी करत रहन लोग, जैसा सोफा उठा लेलन, कूलर उठा लेलन, फ्रिज उठा लेलन, मैंने कुछ चोरा चोरा के लेके अलन कि हम अपन बेटन के बना के दे, हम बेटा खातिर रखब। आ साला बेटा वो सोफा पे बैठे लायक बनबे ना कैल।